ये वो, ये मोर बाबा, ये वो। ये सुत उठ के आँखी खोलथे अउ पहली हमर बहिनी मालती निषाद के वीडियो ला देखथे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे बिहनिया वाला बेरा, लगभग सुबह के 9 बज गे हवय। अउ ना संगवारी हो, अभी मेहा बहुत लेट से उठथों संगवारी हो, तेकर सेती रोज अभी प्रोग्राम हवय, गला के बूता बन गे हवय। ले दे के रोज मेहा 8 बजे, 9 बजे उठथों संगवारी हो। जब से 2024 लगे हे ना, तब से मोर उठई, मोर जो दिनचर्या हे, वो हा, मोर जीवन के जो दिनचर्या हे, वो पूरा बदल गे संगवारी हो। लेट से उठई, पहली मस्त 6 बजे ही उठ जावत रहेंव, लेकिन जब से ये 2024 लगे हे ना, तब से मोर दिनचर्या पूरा बदल गे हे संगवारी हो। ले दे के 9 बज जथे, कई दिन 9:30, 8, तो मोला खुद अच्छा नहीं लगे, लेकिन का करबे, नींद तो पूरा करे ला ही लगही। नींद पूरा नहीं करबे ना, तो पूरा गला के बूता बन जथे। जैसे आज ठीक से नींद पूरा नहीं होहे, तो गला अच्छा नहीं लगत हे संगवारी हो। अउ ना, आज भी हमर मन के, कल हमर मन के रामायण रहिसे, अरे, सिन्ना समाज, सिन्ना समाज में, कोन गांव हरे जी, याद घलो नहीं आए, का गांव हरे, हाँ, देवकोट पलारी में रहिसे। तो वहाँ से हमन ह आए हवन, करीबन वही 12 बज गे रिहिस हवे आत ले। वैसे जल्दी समाप्त हो गे रिहिसे, काबर कि हमन कल दोपहर के ही गे रहे हवन, लेकिन दोपहर के गे रहेन तो शाम कन होइस हवे रामायण ह, मतलब उतना देर ले हमन बैठे रहे हन। जो नेता वगैरह आए रिहिस ना, नेता, बड़े-बड़े नेता मन आए रिहिसे, मतलब सिन्हा समाज के जितना भी विधायक रिहिसे, सिन्हा समाज के जितना भी सदस्य रिहिसे, ओमन आए रिहिसे, तो ओकर मन के भाषण चलत रिहिसे, संगे संग बीच-बीच में हमर मन के म्यूजिक घलो चलत रिहिसे। लेकिन शाम कन ही असली रामायण होइस ना, शाम कन ही पूरा बहुत, मतलब भजन संध्या असन जो शाम कन होथे ना, ओ होइस हवे। तो बहुत देर हो गे संगवारी हो आवत ले, लगभग हमन ला 12 बज गे। अउ आ हन, सोए हन, फिर 8 बजे उठे हों संगवारी हो आज फिर मैं हा। तो चलो दिखाथन आज के दिनचर्या ला आप मन ला। वैसे मैं अभी बर्तन मांज के आवत हूँ, एदे मोर हाथ मन ठीक से धोवाए नहीं है, अउ अभी पानी वानी बचे हवे। एदे देखो हमर घर हा जो है वो पूरा फूटत है संगवारी हो, ओला आप मन जानत हो, फूटत हे एदे। ओ पठौहा हरे संगवारी हो, देखो ओदे, वो वाला पठौहा है, वो भी फूटही। अउ मुनगा ल देखो, वहाद मुनगा फरे हे। हमर नो हरे, पड़ोसी वाला हरे, लेकिन हमन ला खाए मिल जाथे। चलो संगवारी हो, मैं पानी भरहूँ। अभी भाभी ह का का करत हे, बर्तन मांज डरे हूँ मैं ह। पानी बस भरना है। ये पापा के पर्सनल कुरिया हरे संगवारी हो, एक गोबदा है ना, देखो पर्सनल रूम ये पापा पूरा ना अभी घर फोड़ाई व्यस्त है। अउ ये दे हमर तुलसी पेड़ मन ह, मैया ह ना पूरा रेंगे के चालू हो गे संगवारी हो। चलो मैं मैया ल दिखात हूँ। ए मम्मी, बिचारी के छट्ठी नहीं होय ना, नोनी का छट्ठी नहीं होय। मैया, ए देखो, चल उठ नोनी, उठ जा, ले उठ जा रानी, उठ जा, संगवारी मन ला रेंग के दिखा। आ ना तहन पाही की के दे, ए दोधिया आगे, ए दे, ए दोधिया आगे संगवारी हो, ए दे। जय जोहार बोल दे नोनी, ए संगवारी मन ला जय जोहार कर दे। ले तो, जय जोहार संगवारी हो। हाँ, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? हाँ, सब बने बने हो नहीं? गाना गा के सुना दे संगवारी मन, जय कर दे, जय। हाँ, ए हाथ में एती ला, एती ला देख के, एती ला देख के, चल जय कर दे, जय, जय, ले तो जय, जय। पूरा अपना संगवारी हो, पूरा खड़ा हो जाओ, देख जय कर, जय, जय रे, अरे गुनगुन जय, चल जय, जय, टाटा कर दे, टाटा, टाटा। हाँ, टाटा। टाटा। गुड बेटी, गुड। ताली बजा दे, ताली बजा, ताली। सीताराम कर दे बेटी, सीताराम रे, सीताराम, सीताराम। वाह। चल संगवारी हो, अभी पानी भरत हन, मिलथन आप मन ला बाद में। अउ आज के हमर जो रामायण है, वो है पैरी में, जहाँ में जीके वीडियो वर्ल्ड स्टूडियो एक बार गे रहे हो ना, ओकर यहाँ, वो भैया के यहाँ आज छट्ठी के कार्यक्रम हवे। गुरु तुहर मन के कार्यक्रम कहाँ है? आई? गुनगुन निशब्द रथे हमेशा। गुनगुन रोटी। कैमरा के सामने, कैमरा के पीछे बहुत शब्द रथे। ए देखो संगवारी हो, एकर कारनामा, एक झन बिल्कुल नहीं रख सकस एला। इतना मारहूँ, चल, चलो, टू, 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 चला, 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 एती आ, एती आ, एती आ, एती आ, ए, इधर आ। अरे, ओ हमर घर के अव्यवस्था ल दिखात हूँ, यो भी मोर कारण हरे पूरा। चलाओ, मैं दिखात हूँ। आह, देखो, पूरा फैले हे संगवारी हो, पूरा देखो, मोर बिल्कुल भी समय नहीं है, तो मैं आज करहूँ पूरा, मतलब अच्छा से। सोए रहे ना, बिस्तर पूरा इसने परेच के परे हे। एती देखो, इतना अकन कपड़ा कांचे के हवे, काबर कि कल जो रामायण में गे रहेन ना, अउ कल आहन, अउ फिर 5 बजे आहन, फिर ओकर बाद 12 बजे वहाँ देवकोट निकलना होगे, तो जल्दी जल्दी तैयार होहन, ओकर बाद चल देन। तो पूरा कपड़ा मन पड़े हे, देखो इतना अकन कपड़ा कांचहूँ आज मैं, हाँ। तो पूरा काम ही काम है संगवारी हो, यहाँ देखो। तो चलो अभी मैं हा ए मन ला समेटे काम करत हूँ, ओकर बाद मिलथन आप मन ला। संगवारी हो, हमर घर आज बनने वाला है रखिया बरी। एक ठन बस रिहिस रखिया, तेला करोय हवे, अउ अभी ना दार ला पीसत हवे, तो आज बनने वाला है रखिया। संगवारी हो, त अभी होगे संझा के बेरा, अउ मैं हा तैयार होगे हवं रामायण में जाए बर। आज जल्दी ही निकलत हन, काबर कि जो घर वाले भैया है ना, आयोजक परिवार जो हे, यानी सिकोसा के, वो ह जल्दी आहू करके बोले हे। त हमन ह अभी 3:30 बजे, अउ मैं तैयार होगे हवं, भैया मन ह सीधा इति लाही। चल, रामायण में जाबे? हई? रामायण में जाबे वो? रामायण में जाबे या? मोर गुनगुन हे वो, ये देखो, ये दे गुनगुन, ये दे ले, ये दे ले, ये गुनगुन हे वो, ये मोर बटली हे वो, ये मोर लल्ली हे वो। चंदा है तू मेरा सूरज, बिचारी में अच्छा, हाँ, बुआ, अच्छा से नहीं पा सको संगवारी हो, ज्यादा देर ले घर में रहता, सुतई में पहा जाथे। ए का कनल वजल पाथो ना नोनी, एकदम से नहीं पावो। वैसे एक झन ला ना बहुत खेला खेला के मैं करो, बहुत संग धरे संगवारी हो। अभी अभी कम होइसे नमो नारायण हा, ते ना संग धरे जिहाँ जाओ तिहाँ, लेकिन अभी अभी थोड़ा सा कम होइस, तो मैं नहीं चाहूँ कि ये ऐसने बने, मोर खाली संग धरइया असन बने। चल खड़ा हो जा, खड़ा हो जा रानी, चल DD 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 DD, मम्मा मम्मा, हाँ गुड। जय कर दे, जय, हाँ जय, जय करी जथे मोरे गोटिया। ओ, ए दे, ए दे, ए दे, जय नोनी, ए मला जय जोहार कर दे। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। दगड़, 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 दग, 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 दगड़, दगड़, ई, ई। नदिया के धार, अरे धरहा कटार, जिसे नदिया के धार, अरे धरहा कटार, मिर्चा सही चुन चुनिया रे, बैरी वाली उमरिया, हाय रे, हाय रे, बैरी वाली उमरिया। इसने नाचे। बाबा, बाबा, मैं रामायण में जात हूँ। जय भुरू बाबा, रामायण में जात हूँ गा। बाबा, मैं रामायण में जात हूँ। रामायण के का होता ना, मैं कहता हूँ। नहीं जानो, हमें अउ नहा हस बाबा? नहीं जान, हम क्या नहीं जान, तुम जाने, तुम काम जाने। तुहर काम जाने बाबा, हम जानते हैं, हमारा काम जानता है बाबा। अरे हो, मैं जब भी रामायण में जाता ना, बाबा मोर से बहुत नाराज रहिथे, पर नाराज होना जायज है, हमेशा गारी देथे मोला। ये देखो, देखो अभी गारी देवत हे। बाबा, बाबा, ये बाबा, एतिल देख ना, एकेच कना। चलो ना, बेटा, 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 नहीं। अच्छा, ए उपास हस का? चेहरा नहीं देखा हो कि उपास हस का? मोर बाबा, ये वो, ये मोर बाबा, ये वो। हाँ, अउ एकर से नाराज है कि मैं ना एकर चुंदी ल नहीं काट सके हूँ, संगवारी हो, ये अब्बड़ दिन के काट काट के कहात रहिस, लेकिन नहीं काट सके। बाबा, एला हन अउ काटिस का गा? वो खड़े चले। हाँ, ओकरे सेती नाराज हे संगवारी हो। काटे ल कहे रहिस, मैं भुला गे हों। कहत कहत परिया पर गे संगवारी हो, नी काट सके हों दादा। चल, मैं ह जात हों अब, ओ पारा म आही भैया मन ह। बाबा, ए देख, साफी, ए ले ला ओढ़बे बाबा, ए नया हरे। दे हे रामायण मा, रामायण मा दे हे एला। ए ओढ़बे अइसे, अइसे, अइसे बाबा, ए देख मस्त। मैं इसने रामायण में जाथों ना, त अच्छा अच्छा साफी लानथों मैं हा। अहू रामायणेच के साफी हरे। त अउ मोला गारी देथस ते हा। ए दे मोर रामायण के साफी हरे हा, ए ओढ़बे। है? मेरा नमो खुद से तैयार हो जाता है ना बाबू। देखो खुद से तैयार होत संगवारी हो, जब से एकर बहिनी आहे तब से बड़े हो गेस ना रमो, ना रे नमो, बड़े हो गेस ना तेहा। तोर परीक्षा हो गे रे? कैसे होइसे? है? तोर परीक्षा म नी पूछिस का नमो? त संगवारी हो, हमन ह आ गे हवन ए दे। कहाँ आ गे हन नोनी? ए पारा गुंजा घर आ गे। जय जोहार कह दे नोनी। जय जोहार कह दे बेटी। जय जोहार। जय जोहार। मैं कोन हरों नोनी? बुआ। बुआ हरों ना? हाँ, मैं भी रामायण में जाहूँ संगवारी हो, आवत गाड़ी है। एती गुंजा हो देखो। त संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गे हवन पैरी, अउ बहुत बड़े जगह में होवत हे, देख सकत हो एती। तो चलो, आप मन ला आज के मानस गान सुनाबो संगवारी हो, है ना? चलो संगवारी हो, अभी हमन हा बैठे हवन एदे नाश्ता पानी के इंतजार में, नाश्ता पानी लावत होती। तो एदे छोटू। देख रे भाई, कढ़ाई मत मार दे भाई। जय सिया राम, जय जय सिया राम। आज पता नहीं संगवारी हो, कैसे एकदम सर्दी सर्दी लगत हे। महेश भैया, महेश भैया, देखो ओती वासु भैया हे, बाल खेले ल धरिस। अउ एती हमर चंद्रा भाई हे, अभी ड्रेस कोड में नहीं आहे। ओती ओ देखो तबलची, व्याख्याकार, ओती ओ कहीं कुछ। तो आज के वीडियो ला ही एंड करथन संगवारी। संगवारी हो, ये हरे आज के नाश्ता, ये देखो। संगवारी हो, देखो हमन आ चुके हवन, अउ ये दे हरे मंच, अउ ये मेरा जो भी सेलिब्रेशन होही, वो होही। ये देखो, मस्त, अच्छा सजे हे ना। चलो, संगवारी हो, देखो यहाँ अगरबत्ती नहीं हे, अगरबत्ता जलात, तेला हमन पहली बार देखे अगरबत्ता। चलो, अभी साउंड चेकिंग चलत संगवारी हो। हेलो, हेलो, जय श्री राम। आज भैया कोरस करही। ठीक, ठीक है। चलो। चलो। बेंजो ल देख पे, बेंजो ल। संगवारी हो, त जो रामायण रहिसे, वो अभी आखिरी होइसे, अभी बजे हे, देखत 11, 11:30 बजती आगे। वो देखो, ए भैया के यहाँ हमन आए रहे ना, आप मन एक बार वो देख चुके हो, जीके वीडियो वर्ल्ड वाला में आए रहे हो ना, स्टूडियो में, तो यही भैया के स्टूडियो में आए रहे हो। अउ ए देखो, हमर फैंस फॉलोअर भाई मन ह, एकर बारे में बताओ भैया। सबसे ज्यादा। ये सुत उठ के आँखी खोलथे अउ पहली हमर बहिनी मालती निषाद के वीडियो ला देखथे, तभी एकर दूसरा काम होथे। हाँ छोटू। हाँ। दाद रे। कहाँ करस, कहाँ करस? अच्छा, इहिच के हरस। अउ देखो, ए भैया के यहाँ हमन ह चल दे हवन अउ रामायण में आ रस। जी, हमें अधूरा अधूरा छोड़ के आ रहे हो ना भैया, है ना, मतलब बहुत जल्दी ही बंद कर दे रहे हैं। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन आए हो अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमन ला मौका दे हवो, है ना, मानस मंच में आए के। तो चलो, अब खाना पीना खाथन, ओकर बाद अब घर की ओर प्रस्थान। वो दे, आगू में दू तीन झन मोर रहू हे, साली मन हे। हाँ, आत हों, आत हों। अउ संगवारी हो, यहाँ देखो, फैंस, फॉलोअर्स, दीदी मन ह, ये दे। ये, हाय भाभी। हाय। ये देखो, ए हे ना, जो भैया हे ना, वहाँ भाभी हे। हाँ, मैं भी देखता हूँ। इसमें देखे करो। सब्सक्राइबर है ना। ये देखो, पूरा सब सब्सक्राइबर दीदी मन हरे सब। चलो, एंजॉय करो। हाँ, धन्यवाद। हाँ, हाँ, हाँ। अरे, अभी हमन ह खाए बर बैठ गए हन और बहुत अच्छा आज के जो टमाटर चटनी है ना, वो पूरा देसी टमाटर टाइप लगा था, हमें बहुत अच्छा लगा था। देखो, सब बढ़िया बना है। हाँ, देखो, तो चलो। चलो, चलो। कहाँ जाबो? संगवारी हो, हमन आए हन अभी भाटागांव, भाटागांव, बदरिया लोकल में। अरे बाप रे बाप, खाना खतरनाक सही हो बेटा। 20 साल बाद पहली बार मात्र तुम्हरे घर बर आए रे। हमरे घर में